देखत हस गा, बाई ह मोला भेज दे हे, बारी भेज दे हे, जा साग भाजी ल देखबे सुनबे गाय गरवा के कहिके। आय, अभी कोड़ा ह नी देवा हे, 1-1:30 इसने बज गे हे, कत्तिक ले कमाओं साले ल गा। आय, ले, बुलाय रहेंव बारी जल्दी से आबे कहिके, ये अभी तक ले नी आय। यहाँ दे, 1-1:30 बज गे हे, भूख प्यास लांघन में साले पोटा ह पोट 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 करत हे, मिही कत्तिक ले कमाओं साले ला। अभी तक ले नी आय हे गा, कत्तिक ले कमाओं साले ला। का होगे जी? का होगे जी, का होगे जी कहिथस, खाय पिये नी हों, 1-1:30 बज गे हे, अउ ते अभी ते एक लोटा पानी लात हस त भात ला धर के नी आते जी। अरे ले ना जी, पानी पहले पी, बैठ के पी। ओहो। बैठो, ये आराम कर लो थोड़ा देर। हाँ, हाँ, हाँ। सुन ना जी। ओए। एक बात कहंव का? अरे कहा ना त, काय बात हे, कहा ना। मोला अब्बड़ संसो हो गे हे जी। तोला संसो हो गे? हाँ। अबे हमर घर अतिक अतिक खेत खार, आय गाय गरवा, छेरी पठरू, आय जमीन जायदाद भक्कम हवे, अउ मोला अउ काय के संसो फिकर रही रे? वइसन बात नोहे जी। त? भगवान के देस हमर पास सबो चीज हवे। अब बहिनी भी बड़े हो गे हे। हाँ, हाँ, हाँ। अब मैं का सोचत हूँ, माँ बाप मन ननपन में छोड़ के चले गे। हाँ, हाँ, हाँ। अब ओला मैं बेटी असन पाले पोसे हूँ। हाँ, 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 हाँ। तब मैं हा सोचत हूँ जी, कहीं जगह बने असन सगा आतिस, त हाल में हल्दी लगा के ओहू ल बिदा करके मैं गंगा नहा लेतेंव काहत रहेंव जी। त अइसे बने का? असन देखते सुनतेस कथों। का देखबे सुनबे बे, आतिस ते बात अलग रहिस हे। अब हाबे त रहन दे ना, अब फालतू साले, अउ साले दो हिस्सा में बटा जही, तेकर ले नीचे रहन दे ना, मैं का शरम नहीं लगे? मजाक करे हों पगली, मजाक करे हों। ऐसे मजाक मोला बने नहीं लगे। अब कैसे करबे? अब ते जानतेच हस, अब कोई लइका ला सारी ल कोई डहन थोड़े फेंक देन भाई, है ना भाई? अरे कोई गांव के सगा सोगर मन आतिस जातिस, त हमू मन ओकर हाथ में हरदी लगा देतेन भाई। अब आबेच नहीं करत हे, तो करन ते काय करन? इही बता ना। एक काम कर जी, हाँ। ये बूता ल कर ले। हाँ। अउ घर डहन आबे, मैं जात हूँ, तुम्हार बर खाना बना के रखूँ। जा जल्दी बना के रखबे, फिर मैं आत हूँ, आय? हाँ, हाँ। ये दे इही ल कोड़ा दे देथों, तहन आत हूँ, आय? हाँ, हाँ। जा गरमे गरम भात रखबे त, आय? हाँ जी, हाँ, हाँ। हाँ। ये साले घर के बाई ह, आय, मोला संसो फिकर हे, मोला संसो फिकर हे त नहीं कि किथे। अब ये साले ला, आय, कोई शादी ल कर देन, तहन ये दू भाग में बटा जही, मोला एकेच कन मिलही, आधा ला तो वो रख लिही। का करों, का नहीं करों? चल, ये बात ला बाद में सोचत रहूं, पहली पेट भर लेथों दादा, चल जान दे घर डहन। ए प्रीति, ये कुदारी ला एदे कर रख दे तो। मैं काबर रखों जीजा, तैं नहीं रख सकस का? अरे आना पगली, एक कन आने कर रखी देबे ते का हो जही? ते कैसे कैसे गोठियाथस, तब मैं तोर नहीं आता। डिस्टर्ब करथस मोला। ले जा भाई, जा, जा ते मोबाइल चलात रह। कहाँ वो बाई? अरे सुन तो पगली, अरे जल्दी आ भाई। का होगे जी? अरे सुन तो। काय? ए, भात बन गे वो? आहा, एक कन अउ देरी हे जी, ज्यादा नहीं, ज्यादा से ज्यादा 10 मिनट लगही। 10 मिनट अउ लगही? हाँ। त ऐसे कर ना, मैं कन घूम फिर के आ जाथों, हाँ। जब तक भात ह चूर जही, हाँ। है ना? हाँ जी। जा जल्दी से रांध भाई। हाँ। हाँ। नमस्कार दोस्तों, आईपीएल 2024 22 मार्च से शुरू हो रहा है और पीएसजी और सीरिया ए के ऑफिशियल पार्टनर 1xBet नामक एप्लीकेशन के साथ अपने फेवरेट टीम को सपोर्ट करने का चांस बिल्कुल न छोड़ें, जहां आप cricket, football, tennis live match देखकर और उनकी भविष्यवाणी करके आसानी से पैसे कमा सकते हैं और इसमें आईफोन, लैपटॉप और नगद पुरस्कार जीतने की भी संभावना है। रजिस्टर करते समय मेरे प्रोमो कोड RRB1 का उपयोग करके आप 43,000 रुपए तक प्राप्त कर सकते हैं। आप पेटीएम, बैंक, क्रिप्टो और पेपल जैसे अन्य आसान माध्यम से अपने जीते हुए राशि को आसानी से निकाल सकते हैं। यहाँ आपको चौबीसों घंटे ग्राहक सहायता भी मिलती है। तो देर किस बात की, कमेंट में पिन लिंक का यूज करके आप अपना पहला सुरक्षित दांव लगाएं और गूगल पर जाकर अभी टाइप करें 1xBet। मेरा प्रोमो कोड RRB1 जरूर यूज करें। तो गेम खेलिए और कैश प्राइजेस जीतिए। मेरा प्रोमो कोड है RRB1। ए ढोल, लेती आत भाई। अरे जयराम, जयराम। अउ तुमन जेल ले कब छूटे यार? सुन ना। ओए। तोर डौकी बढ़िया हे। हाँ, चुप रह। खोटहा नहीं तो। ऐसे बुरा लगिस ना। अउ मोला साले कइसे जेल ले छूट गे, कइसे भाई? नहीं, वो काय 72, 73, 76 अइसे में तुमन अंदर नहीं हो रहे हो बे, वारंट आय रहिस नहीं। सुन ना, सुन ना, ओती ल छोड़। हाँ, हाँ, हाँ। एक बात बता। हाँ, हाँ। ए, तोर साली के शादी हो गे? अब का बताओं यार। अब सगा सोगर मन आए बर तो आते जात रहिथे, लेकिन साले ला कोन जनी ले खबर बतलाबो के किथे, खाथे पीथे अउ रेंग देथे रे भाई। अबे सुन ना। ओए। तोर सारा नहीं है? कहाँ बे, दुए झन तो बहिनी हे, एक झन मोर बाई हो गे, एक झन छोटे मोर सारी हो गे। अरे यार, तो तैं कहाँ दुनिया ला खोजत हस? हाँ। हैं? ए, भोला बर लगा दे जुगाड़। हैं? भोला बर लगा दे साले ला। ए, कइसे किथस बे चंद बे? हर ढंग के तहूँ गोठियाथस यार। सुन ना, हाँ। पॉइंट के बात बता मोला, ये बता। हाँ, हाँ। शादी नहीं होए हे। हाँ, हाँ। शादी हो के अगर तोर साली चल दिही। हाँ, हाँ। तोर चीज जितना हे, हाँ, हाँ। दू बांटा होही कि नहीं होही बता। हाँ भाई। ठीक कहा था ना? हो यार। तो एक काम कर ना बे। हाँ। हमन सही दोस्ती के नाम से आप ला बता। नहीं, नहीं, सहीच कहाथस। है ना? हाँ। काय भोला? मस्त दिमाग बतात हँव। हाँ, हाँ, हाँ। साले अपन साली ल लपेट ले ना बे, ओहू डौकी बना ले। मोर साली ला? हाँ। त बात ये हे ना बे, हाँ। वो मोर भाव देबेच नहीं करे बे। अरे तो कइसनो करके ओला पटा लेबे ना, तो जितना तोर चीज नहीं हे, सब तोर। अबे एकन हाथ ला धरन नहीं दे, अइसे हाथ लाने कोशिश करथों साले ना। जोजवा तोर वही बात हे ना। त छटपटाथे ना यार तू। मैं वो रूम में रही नहीं, वो रूम में हुरा में घुस जाथों ना, वो गिरत हपटत भगा जाथे बे। तोला अच्छा लगही का कोई दूसरा तोर चीज ला पाही तेला? वो तो अंडरग्राउंड आत्मा कचोटही। हमन ला तैं सपोर्ट कर। हाँ। मतलब हम तोर सपोर्ट करबो, हमन ला तैं सपोर्ट करबे धन उन के। हाँ, हाँ। लगही तेला। हाँ, हाँ। बाकी ना, हाँ, हाँ। हमन हन। ऐसे ठीक है का? हाँ, अब तैं ना बिल्कुल ओला लगाए रह, लगे रह। आओ तो दे। अरे मोला सब ला बताए लगे। अरे कोई तुरंत में जबरदस्ती तैं ओला साटे काटे कोशिश कर, तैसे कर तू गोठियात बस एक बार देख ले कुकुर ला बस। उस लटान का सा। हाँ, तेकर बाद में ओकर ऊपर आरोप लगा। अरे तेकर बाद तोर बुद्धि तोर ऊपर है, हमला बताए के जरूरत नहीं है। कसम चंदवा, का राज के बात बताए भाई, दिल गदगद हो गया यार। वास्तव में साले चीज हे, दू हिस्सा हो जाए साले यार। हमन नहीं देवे तो तीसरैया भले तो चौथैया जेल चल देंगे, तोला राइट कर देंगे, नहीं नहीं, नहीं, नहीं। हाँ। बिल्कुल एकदम सही दिमाग फंसाए यार। ठीक है। आज तो उसने करहूँ भाई। ठीक। पक्का, पक्का। आज नहीं, मतलब लगे रहूं ना, लगे रहूं, मतलब हाँ। कोशिश में रहूं पटाए के। हाँ। हैं? चल ठीक है भाई। काम बनी बताबे। हाँ, हाँ, जा बे, जा। ठीक, हाँ, हाँ, हाँ। ए गुलशन, आ तो, आ तो। सुन ना, मोर गाड़ी चालू नहीं होत। चालू नहीं होत? नहीं, अच्छा सुन ना, सुन ना, कॉलेज गए रहे का? नहीं जात हँव मैं, 2 दिन हो गए। काबर नहीं जात? अरे थोड़ा सा पानी पलोत हे ना, अभी वो रबी फसल लगाए हन। अच्छा, अच्छा। पानी पलोत हे तो पापा बाहर गए ना, तो मोर बोलथे थोड़ा सा देख ले बोल के, तो वही मैं भी बिजी हूँ थोड़ा। तो मैं है ना, देखता हूँ 2-4 दिन के बाद में। अरे, ये तोर पैर ला का हो गए? अरे, मोर पैर में देख, अरे, देख, अच्छा, पूरा खून निकल गए ना? हाँ। हट, मैं चालू करत हूँ। हाँ, ले तो करके देख तो। अरे, मोला लगथे प्रीति, तोर गाड़ी ना खराब हो गए, पता है? खराब हो गए? हाँ। कई बार बनवा डालों मैं एला। ले भाई के काली जाहूँ मैं, जाबे कल? कल जाहूँ ना। हाँ, ले, ठीक है, मिलबो भी कॉलेज में, हाँ, ठीक है? ठीक है, हाँ, बाय। बाय। पायल, ए पायल। का होगे जी? कैसे ते खेत में हम किसी नहीं जा सकता आज? त मैं तोला गे होही करके मैं घरे में आबो। नहीं, आज थोड़ा थोड़ा मोला सुस्त आलसी आलसी लगत हे। त जाना एकन बारी बखरी डहन चल देबे, गाय गरवा हे, कोई कर कांटा वांटा डहन ले बुलक जथे, थोड़ा देख सुन के आ जाबे। तहाने अब काली से त मैं रोज जाथों खेत, तो रोज जाथों, त 1-2 घंटा कोई गाय गरवा कोई के हाँक देबे, नित कांटा बने अउ रूंध देबे कोंटा बाजू ला। ऐसे का? उही तीर ला मोला थोड़ा अच्छा ढंग के नहीं लगत हे। ले तो एक काम कर जी, हाँ। ते आराम कर। हाँ। मैं खेत डहन जात हूँ, नोनी आही ना, हाँ, हाँ। तो सांझ के खाना वाला रांधवा लेबे। हाँ, हाँ, ले, ले चल। ले ते आराम करत रहा। हाँ, हाँ, हाँ। चला गया, दिमाग खराब हो गया। अरे, सुन तो। का जीजा? कोन डौका सन तोर हंस हंस के गोठियात रहे हो? देख जीजा, मोला फालतू मजाक मत करे कर, मोला ऐसा मजाक पसंद नहीं, बता देत हूँ। नहीं, नहीं। बता दूँ मैं, हाँ। अरे, नहीं, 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 बता ना, काकर सन हंस हंस के गोठियात रहे? काकर सन गोठियात रहे? ले तो बता। अरे, अब छोड़ भाई, इतनी बात ना छोड़। नहीं, नहीं, बता ना, बता। अब छोड़ ना, इतनी। ले ना, बता ना। ले, तोर दीदी खेत गे हे, चल न जी, थोड़ा खाना वाना, थोड़ा जल्दी से। मैं काबर बनाहूँ, दीदी आही तो बनाही। अरे नहीं पगली, साली तो तोर हाथ के ना इतना बढ़िया मस्त मिठाथे, ते रांधथस नहीं। तोर दीदी कर ये बारे में बोलहूँ ना तो तोर दीदी गुस्सा मान जी। ते जो सब्जी बनाथस ना, तो तोर हाथ के सब्जी माँ कसम हाथे चाट दो, तइसे लगथे पगली। कइसे गोठियाथस जीजा, मैं आज दीदी ला बताबेच करहूँ तोर नाम से, बहुत होगे तोर नखरा। फालतू गोठियाथस। अरे नहीं, अरे सुन तो पगली, अरे सुन तो पगली। फिर तो मोर हाथ ओत ला धरे जीजा। अरे सुन तो पगली। का बोल, दुरिहा लेके बोल। ओहो, ले बोल। हाँ, मोला मया वया नहीं करस का? मया? हाँ। ते सठिया गे हस का जीजा? अरे पगली, अइसे नहीं कहूँ पगली। तो कइसे कहिथस जीजा? मैं तोर जीजा हूँ। हाँ। ते मोर साली हस। हाँ। त महूँ ल कुछ भाव वाव दे दे कर ना, अब एक खाना थोड़े बताहूँ। अब दीदी ला पूछ के दूँ। अरे नहीं, वइसन बात नहीं करे जाए पगली। देख, मैं बतात हूँ, अब शादी बर बिहाव हो जाही तो, हाँ। है ना भाई, शादी बर बिहाव हो जाही, त ये हा दू हिस्सा में बंट जाही, खेत खार घर दुआर हा। अब तुम दोनों कोई रहो बढ़िया, दोनों बहिनी, है ना? लोग लइका होही त सब संपत्ति तुहरे तो होही पगली। हाँ, वो तो मोला पता है। त का होही पगली, हैं? अउ का बोलना हे जीजा तोला? तो आमा कन तैं मोला घर के काम बुता ला करेन दे, चुपचाप, ठीक है? जा तैं अपन काम कर, जा, असन ना दीदी ला बताई दूँ। अरे नहीं, बताबे झन भाई, बताबे झन। ये साले ह, सारी ह मोर गेर में तो नहीं आने वाला है। कुछ न कुछ एकर ऊपर बहाना आरोप लगाहूँ, तभी ये काम ह सक्सेस होही, ऐसे हाथ नहीं आने वाला है। रा, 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 सोच डले हूँ। गाय गोरू मन ला पाल के बने घर में खवातिस पियातिस नहीं। एक ठन बाड़ी में नहीं जाबे, सबो चीज ला खा के बैठ जा रथे। देख, का गाय गोरू पाली में। राशि लगे दे। तैं कइसे मुड़ काला उखाड़ के बैठे हस? त कहाँ सब बैठो? कइसे नहीं मने गोठियाथस? अब क्या होता बने पुछासी भी नहीं आय तोला। अब मोर दिमाग में ते सेठिया झन। त का होगे? समझ गेस ना? ये गांव में मोर का इज्जत, का मान सम्मान हे, छोटे बड़े आदमी मन ह मोला नमस्ते, नमस्ते करके किथे, जय राम किथे। आज साले ये गांव में, आय, मोर नाक ल कटवात हे। कइसे पगला गेस? कोन तोर नाक ल कटवात? अरे कटवात हे, मोला साले गली में निकले बर दुर्लभ होगे, ते पाथे ते मोला ताना सुनात हे, एकरे सारी ताय, एकरे सारी ताय किके। हमर के पीटे के बात करत हस? हाँ। ओ का करिस लइका, बने त हावे? हाँ, बने हे, बने हे। वही तो नाक ल कटवात हे। अरे ददा, कोन जनी वो बगल वाले घर नहीं, वो गुलशन टूरा किथे वो? गुलशन वो? हाँ, हाँ, हाँ। हमर पड़ोसी वो? हाँ। ते टूरा सन। अउ ये हमर सारी, हाँ। दोनों कोई हंस हंस के, हंस हंस के, हंस हंस के अइसन गोठियात बतात रहिसे। रोड में मैं बाहर डहन बस्ती डहन जाहूँ कि निकलेंव ना, त इकर मन के मार वाह, कुल छर्रा हंसी मजाक चलत हे। त नाक कटवात हे, त नहीं कटवात हे। अरे वइसन बात नोहे जी, हाँ? हंस दिस होही, एकन हंसेच में का होथे? तब नाक की बात लेके बैठस। कइसे, कइसे, कइसे हंस दिही कोई भी, जवान मर्द असन, कइसे हंस दिही, हैं? तोरो कहना सही हे। चल तो भला। ते देखे तो अपन आँखी ना? मैं आँखी में अपन देखे हूँ। हाँ। नहीं, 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 मैं नहीं जाऊँ। ते जा, ते जा ना टूरा घर। ते ले जा। मैं जावत हूँ। हाँ, हाँ, जा, जा। अरे जा, जा। कहाँ हे तुम्हार बेटा हो? का होगे बेटी? आई कहाँ तोर बेटा, पहले बुला मोला। नहीं, नहीं, तो अभीच रहिसे, कहाँ गए हे, कोन जनी हो? कहाँ गए, कोन जनी कथस तुम? सेफ्टी गए धर का वो? हाँ, काबर सेफ्टी नहीं जाही वो? हाँ, कामे वो करके, अउ बुला जल्दी भला। आज ओकर मजा ल मैं बताहूँ। का होगे दाई करा? एती आ तो। आय। एती आ तो के हूँ। हाँ, ये आगे में दो भाग। तैं काली मोर बहिनी से मिले? हाँ, मिले रहे हो ना। ये दाई, ये दाई। हाँ, मोर बहिनी से मिले? ये दाई, वो बचा, बोलो वो। कहाँ बड़े आदमी देखे? आनी बानी को क्या? रोगहा कहीं के। चीज बानी होबे, चप्पल पर होबे। बड़का त दादागिरी करके मोर बेटा ला त बुधवाई असन बोल डारे त। आई, हम हाँ? चीज वाले हरन, तोर बेटा हा लालच में मोर बहिनी ल फंसावत हे। मोर बेटा भर से तोर बहिनी के गलती नहीं हे। मोर बहिनी कुछ जान के, हाँ। तोरे बेटा बताइस त कि मिले के। अरे दाई, एखर बहिनी हो, मैं हमन एक संग कॉलेज में पढ़थन वो। हाँ, ले ना, पढ़े, पढ़े गाड़ी खराब हो गई, रिश्ता मोर बुलाइस त गाड़ी चालू करत रहे। झूठ मत बोल, मोर आदमी खुद तुम्हाला दोनों कल देखिस, हंसत गोठियात। तब बहिनी कर पूछवा दो। हमर चीज बस ला देख के हमर मन के ऊपर, हमर बहिनी के ऊपर झपा दे। तो मजा ल बाद में बताऊं, देखना, आज मिले तो मिले, आंदा मिले तो गोड़ हाथ टोला। ए, तो मार खा लो, ओकर बताओ, अरे। ले वो जाओ, बड़े आदमी त, हाँ। बेटी बहिनी ला नहीं कहा था, मोरे बेटा ला मार के कुड़ो देता, हाँ। भारी चीज वाली है, त मोर बेटा ला मारा था, ते। कइसे गोसा? हैं? एती आ। हाँ भाई। त हकीकत ओकर बहिनी नंग कुछु गड़ सटर पटर हते। चलो, त कइसे तोला काबर अइसना घर भीतर आके हमला मारत हे भाई? अब वो मैं कसम खा कात हूँ, ओखर बेटी, मतलब ओखर बहिनी करा ना, मोला कोई चक्कर नहीं है। साथ म पढ़थे, त कभू कभू आना जाना लगे रहिथे। ओकर गाड़ी खराब हो गिस ना, त मोला किथे, "आज भाई थोकन बना दे," कि ओखरे बर गे रहे हूँ। त ओला ओकर डौका ह देखिस त आके एक से एक लिगरी लिखे, त आके तोला धोवाई असन धोवत हे। त भरुआ काबर नहीं आइस, सही सलामत हे त? हैं? का बोला? त आज बना बोल ओकर तीरा। हाँ। नहीं, मतलब, नहीं करते, का मतलब, बहिनी कुछ भी कही। ये सुन ना वो। काय हो? गे रेहेस वो। अच्छा से मार के यहाँ बेरा एकदम चप्पल ही चप्पल मारे हूँ। देख, सही बात इतनो है। हाँ, मैं पूछे हूँ जी। मिले रेहेस नहीं क्या? मिले रहो किसे? किसे ना? हाँ। वो दे, वो दे। अब कहाँ है टुरी? टुरी कहाँ है? कोन जनी घरे डहान हे, कहाँ है, कोन जनी घरे में होही? मजा लो, बता लो, पहले वो पूछ लो। हाँ, हाँ, पूछ, पूछ, पूछ। अब पलटी मारना चाहिए रे। अब कुछ बात में ना, अब सार पैदा होवत हे, अब मजा आही। अब चल तो थोड़ा घूम के आन दे। देखे, कहाँ हे ते? मोला त लगथे फिर ए, हमर घर के टुरी हा, ओ टुरा का मिलल चल दिस होही, कइसे लगत हे? घर में कोनो च नहीं है। का हो गे दीदी, बारी कोती तो रहे हो, काहे बकनात हस ते, काला बकनात हस? ते ये बताओ, तोला एको कन लाज शरम नहीं लगे हो? आय? बहिनी अउ भांटा के ला गली गली में ते बदनामे करके सांस लेबे ते हा? मैं का करे हूँ दीदी? ते का करे हो के सीधे बन के मत गोठिया मोला। मैं हा ननपन के दाई ददा मन आँखी मूंदे, तब से तोला अपन औलाद समझ के रखे हूँ। तोर खुशी करे आज तक होगे, मैं एक झन लइका ल पैदा नहीं कर पाए हूँ। आय, अउ ते मोर नाम ले जगह जगह बदनाम करत हस। मैं अइसे का कर दिया दीदी, जे आज ते मोला अइसना कथस? ते ओ टूरा का रोशन कथे, का कथे, तेकर संग मिले, का गुसल कथे, तेकर संग मिले गे रेहेस के नहीं गे रेहेस, तेला बता। गुलशन का ना मैं मिले गे रेहेस। हाँ, कल तो भांटो देखिस, तुहा मन के के साल हो गए सटा पटर होते ले, ईमान दे बता मोला। सुन दीदी, अइसना बात नहीं है। कल मोर गाड़ी ह खराब हो गे रिहिस, त मैं ओला बलाए हँव, भाई मोर गाड़ी ला बना दे कहिके। अइसना कुछु नहीं है हमर बीच में दीदी, ते काबर गलत समझत हस? अउ भांटो के बोले म त अइसे बोले हस मोला। ते भाई बोले सु? मैं भाई बोले हँव दीदी। त तोर जीजा हा तो। सुन दीदी, मैं तोला सही सही बतात हँव, अतना दिन नहीं बतात रहे हँव। वो जीजा हा ना, ते घर में नहीं रहत हस ना, त मोला सुन ना, ते मोला मया करत हँव, अइसे करत हँव, बोल के छुअत दबड़त रहिथे, कई दिन ले अइसना करे मोर से। तोला उसने कर दी? हाँ, अब मैं तोला एकर नाम से नहीं बताओं कि तोहर भी लड़ाई झगड़ा होही करके। तो मोर तो भरोसा नहीं दीदी, बता तो। ते कइसे कथस बहिनी? आ बइठ जा, बइठ। भरोसा कइसे नहीं करहूँ बहिनी? ननपन के पाला पर लोग के देखत हस ताना छीना रोज, अउ बान बात तो भांटो हा ही से, तेकर से तुंहर बात ल मैं यकीन कर डरे बहिनी। अउ दीदी, हाँ। भांटो का कहित रहिस जानथस? का कहत रहिस? ये मोर डौकी बन जा कहित रहिस। देखिस वो आदमी अतना अपन जही करके नहीं सोचे, कहाँ के गरीब, ना दाई, ना ददा, ना कुछु नहीं, तेला मैं हा घर में ला के बिहाव करे हँव, ओतना बड़ ओला जायदाद के मालिक बना दे। अउ मोरे बहिनी बर नियत खराब करत रहिस हे। इहे कि इहे रहि जाही सब जायदाद, इहे मोला शादी कर लेना, अइसे ओको बोलत रहिस हे। अइसने बोलत रहिस? हाँ, त पगली ते मोला काबर पहले नहीं बताए हस? तोहर भी लड़ाई मार जाही बोल के मैं नहीं बता दीदी। ते एक काम कर, ते अभी जा अंदर में जा, भीतरी में, तोर भांटो आवत तइसे लगत हे, गाड़ी बजत हवे। ते जा, मैं पहले ओकर से बात करत हँव, चुपचाप सुनत रह, कोई बात गलत होही तब ते आके बता दो मोला। हाँ दीदी। वाह रे इंसान, तोला कतका मैं देवता समझ के चले हँव, ते मोरे घर में आग लगा, तोला अतना धन दौलत के प्यार हो गे हो। अरे, ये कइसे एकदम उदास असन बइठे हस वो? कइसे बइठे हस? काला सोचत बइठे हस ते? काला सोचत बइठे कथे जी। देखत हस हमर बहिनी ला? हाँ। अतना अपन करे के बावजूद भी हमर बहिनी देखत कइसे हमर गली गली में हमर नाम ला वो करत तेला। अरे, पूरा बेइज्जती होत हे साला। पूरा नहीं, पूरा हम जी। गाँव ले निकल नहीं सकत हन। देखे ते कतका समझदार हे जी, देखे अपन घर समझ के ते कइसे मोर बहिनी बचा के रखत हे। बता। पर अब अतना बदनामी हो गे टूरी के, हाँ, हाँ। त कोनो ओकर हाथ धरी कि नहीं धरी करके तभो सोचथों जी। हाँ, हाँ, हाँ। एक बात बता जी। बोल, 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 बोल। मोर मन में एक बात आवत हे। बता ना तो भाई, बता। मोर बहिनी तोला कइसे लगथे जी? माँ कसम, तोर से बम हे पगली। ए, कहे के मतलब बढ़िया सुंदर हे किथों वो। हाँ, सुंदर हे ना। हाँ, हाँ। मोर बहिनी बर तोर मन में कुछु होथे का जी? हाँ। नहीं, मतलब मोर पूछे के मतलब ये हे जी। हाँ। अब का ननपन के ते देखत सुनत हस। अब मैं ही पोसत पालत हूँ। कहने के तात्पर्य यही है। हाँ, हाँ। त मैं पूछा तो मोर बहिनी ला ते कइसे लगथे, मोर बहिनी तोला? ठीक लगथे। बने लगथे ना? त ते मोर बहिनी ला का मानथस जी? वो तो साली ना। साली हे ना? हाँ। सुन ना जी। ओए। मैं एक बात बोलूं? बोल ना, बोल ना। देख, साली हरे नहीं तोर। हाँ, हाँ। त मैं अइसे सोचत रहेंव जी। घर के इज्जत ह घरे में रहि जातिस। अउ घरे के बेटी हे, हम लोग मन के तीन, अब काय, कहाँ कोन कइसे मिलही, का मिलही, कतना सुख मिलही, दुख मिलही, मारही पीटही, का कही, कोई पता नहीं जी। माँ कसम, मोर दिल के बात ल ना। हाँ। देह नहीं। हाँ। बोल देस पगली। त मैं जो सोचत हँव वही सही हे ना जी? पूरा माँ कसम, एकदम हकीकत मैं कहने वाला रहेंव, ये सब ना, हाँ। ते बोल देस। अब बढ़िया इहिंचे दूनों बहिनी रहू। हाँ। लोग लइका भी होहू, हाँ। ये हो चाहे वो हो। हाँ। हमरे चे, हाँ। हमरे चे। हाँ। जमीन जायदाद अब फालतू वो चल दिही, हाँ। आधा हिस्सा दे ल लग जाही, हाँ। तो वो साले गड़बड़ा जाही। हाँ। अइसे समझदार हे भाई के। त मोर बहिनी हे तोला अतका पसंद आहे, तो मोर बहिनी ला बदनाम कर, ए बेटी, क्या हो? तैं मोर बहिनी बिहाव करे शरम आथे कि नहीं आय, हैं? तोर मुंह कीरा पड़ जाए, एकर हाथ गोड़ ला धरत रहेस, एला आनी बानी के गोठियास, हैं? तोला तो, हैं? नहीं दीदी, नहीं, नहीं, मार बुरा नहीं, रहने दे, रहने दे। हैं? तोला शरम आथे, नानपन के पाले बेटी असन ला तेहा अपन मन में पाप छुपानस, हैं? तोर घर में का रहिसे, तुम खाए कपड़ा नहीं रहिसे, तेला मैं ह मोर संग बिहाव करके तोला अतका घर द्वार के मालिक बनाए, अउ ते बेटी असन में सब करे, अउ वो बेचारा लइका जेकर सन कुछु नहीं रहिसे, तेकर सन तो मुंह हटा, मोर तो चेहरा ही मत दिखावे ते का। नहीं हो। इतना नियत खोट्टा होबे करके मैं नहीं जानत रही हूँ। ये सब बात ला अब मैं बतात हूँ ते समझ जाबे। ये मोर दिमाग नो हे वो। त काकर दिमाग हे? वो साले चंदवा कतना 78, 72, 76 ऐसे कुछ में फंसे रहिसे। हाँ। त जेल ले छूट के वो काली जइसे। त मैं बखरी डहन गे रहे हूँ, त ये सब चीज ला ना, वो चंदवा ऐसे ऐसे करबे करके किहिसे, त मैं ओकरे बुद्धि में आके, अब महूँ केहेंव, सही बात ला कहाथे भाई, घर के घरे रहि जाबो, अउ दूनों झन ला चला लूँ, ऐसे। हाँ, अभी भी नहीं, नहीं। चंदवा हा तोला कुआं कूदे के कूदे बे? कूदे बे का हो? नहीं कूदों भाई, नहीं कूदों, ऐसे कर ना जी। अब ये ननपन के पोसे पाले हन, हाँ। एक बेटी के समान हे। हाँ। अब कोई करके सगा सोगर बने असन आ जही ना, ते ओकरो हाथ ला बेटी समझ के पीला कर देते हो। अभी कतका सुग्घर असन गोठियाए।